जय जोहार संगवारी हो, हमर चैनल में जम्मो संगवारी मन ला जय जोहार। त आज हमन बनाबो कांटा के सब्जी, नहीं नहीं, मछली के सब्जी। अउ मछली के सब्जी कैसे बनाथे, ओला देखाबो। त सबसे पहले लेना है पूरा सैको पीस और मुड़ी से लेकर पूछी तक सब ला काट के सब ला बताबो अउ कैसे चुराना ओला सिखाबो। त हमन सबसे पहले का करना है, मछली वाला तले बर डाल देना है कामा। ये दे मुंह में पानी आ गई। बस ओला का करना है, तल लेना है, तल के बाहर निकाल दो। बाहर निकाल के अब का करना है, हमन ला मछली बर मसाला तैयार करना है। त मसाला कैसे तैयार करना है, ओला आप मन दिखाओ। और टमाटर के मात्रा तुमन खूब ले लू, काबर कि यहाँ पास जो है हमन थोड़ा सा, मतलब, नेक्स्ट वीडियो बनाबो हमन हा मछली सब्जी के, लेकिन यहाँ सब अब हमन खट्टा में भी बनाथन, त हमन टमाटर के मात्रा थोड़ा कम लेना। फिर भी से खट्टा में भी बनाबो, तब टमाटर के मात्रा ज़्यादा लेना है। और प्याज ला फोरन के पूर्ति लेना है। और ये जो मसाला तैयार होथे दे, वैसे तुमन काट के भी डाल सकत हो हरा पत्ती धनिया ला। ओकर बाद का करना है, एती हमर तेल बहुत गरम होवत हे। अब गरम होके हम फोरन डाले हन ओमा जीरा के, और जीरा के फोरन डाल के जितना भी मसाला कूटे रहे हम डाल देन। और डाल के का करे हन, बस कुछ नहीं, ओमा हम डाल देन सूखा मिर्ची पीसी वाला, और सूखा धनिया पीसी वाला, और हल्दी पीसी वाला। ओकर बाद डाल के का करेन, बस धीमे आंच में, मतलब, रखे हन और रख के अच्छा सा ओला खोहन। अब खो के ओमा स्वाद अनुसार नमक डाल देहन। अब नमक डाल के थोड़ा चुरोहन ओला, चुरो के यहाँ पास जो है तुमन हा एक काम करहू, ओला पूरा सूखन दूहू मसाला ला। मसाला सूखे के बाद ही पानी डालहू, पानी डाल के डबका के ओकर बाद मछली डालहू। यहाँ पास हमला थोड़ा जल्दबाजी हो गई रहिस हवय, तो मछली खाए बर सब झन लइका लोग मन अब्बड़ कलल कलल रहिस ना, तो का करन, जल्दी से बनाबो कहिके ना, जल्दी बनाहन। ओकर बाद का करना है, तुमन मही है, दही है, जो भी है तुम्हर घर में, ओला डाल दो। अगर खट्टा में खाना चाहत हो त, अउ मोला खट्टा में बहुत अच्छा लगथे, मैं खट्टा से मैं खाहूँ, अगर मोला पूछ दिस त कोई। ओकर बाद का करना है, सब ला डाल देहन, डाल के मस्त ढकना ढक के आगी ला अच्छा जोर दो, और जोर के बस तुमन का सुना गाना, और गाना सुना हमर सीजी कॉमेडी कुक के। त हमर चैनल ला देखे बर धन्यवाद, और प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें। हमन ला अभी इंस्टाग्राम में फॉलो करे बर जरूर बिल्कुल भी मत भुलाहू। Thank you.